सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित एक्का, संत मदर तेरेसा सेवाश्रम। ईश्वर रउरी मन के बहुत प्यार करेन, करन कि ऊ प्यारा है के। Hallelujah, hallelujah, hallelujah. तो मैं एखन इस समय रउरी मन के लॉकडाउन के समय है के रउरी मन के लॉकडाउन में परमेश्वर विशेष रउरी मन ठिन 5 ठो आशीष के बरसात है। ये 5 ठो आशीष के मैं रउरी मन के सामने रखे खोजात हूँ, कारण कि एखन पूरा भारत देश में, पूरा इंडिया में कोरोना वायरस महामारी जा है। एकर चलते आदमी मन बहुत भयभीत हो जाते हैं, और भयभीत होए के कारण यह है कि आदमी मन भी आजकल हमारे आदमी मन जो हैं विश्वासी मन, वो मन कोनो अंधविश्वास के जखन निकला देवत है मन से और बाहर देवत है पूरा गांव में, चाहे अंधविश्वास के जब फॉलो कर देवत है तो आदमी मन के दिमाग में ढुक जाते उठो और आदमी मन के वही के विश्वास करके फॉलो कर देवत है। तो यीशु ख्रिस्त तो कई है दुनिया में आखिरी समय में झूठा नाबी मन अबाई और आदमी मन के कहबाई ख्रिस्त वहाँ है कह के कहबाई, तो कर पीछे ना जबा, करन कि तोहर धीरज ही तोहरे के बचे के यीशु ख्रिस्त आज हमरे मन के कही है। तो हमरे मन एखन है लॉकडाउन के समय में बहुत सारे चीज़ मन के देखा थी सुनली। बहुत सारे आदमी मन कुछ दिन के भीतरे 11 बजे 12 बजे फोन करके आदमी मन के उठा के चाह पिया कहलाई और विनती हूँ करा कहलाई। तो विनती करे तो अच्छा है कि, लेकिन चाह पिए जे कहलाए आधा घंटा 15 मिनट धिपल धिपल चाह पिया, तो टाइम पास क्यों करवाओ। चाह पिए की जगह में प्रार्थना हमरे मन के करे के रहे। तो ये गोटे भाड़ा में के उकर बाद कुछ दिन और गलक 15-20 दिन के बाद कहा था बाइबल में केस मिला थे, केस के बाइबल में जब मिला थे उके पानी में बोथा और पिया। तो आदि मन जे मन बाइबल भी नहीं पढ़ाते रहे मन अब खोजे शुरू कर लाई अब केस तो पाई गए, तो मन उनके पानी में बूद बूद के पिए शुरू कर लाई। तो एक में का गोटे विश्वास रहे आदि मन ठिन गोटे भरम हो गया। तो और कुछ दिन एखन कहा था जे आदि मन बहुत जगह ले मोरत है। तो ये सब गोटे गोटे हमार अंधविश्वास जे फॉलो करा थे हमरे मन, और के जब पूछल जाते कहाँ से अलग अंधविश्वास के कहलक, तो बहुत मन कहा था नहीं वो सिस्टर कही है वो फादर कही है। तो फादर और सिस्टर की क्यों दोष दवा थी, अपने से पहले हमरे मन की जाँचे कहे फादर सिस्टर की क्यों दोष दवा थी। अरे उतना फादर सिस्टर मन जैन रहता है तो वो मन आगे से भविष्यवाणी करके बताए रहते हैं कि 2020 में तोहरे के लॉकडाउन करी ईश्वर कोरोना महामारी के भेजी के मन तो आगे बताए दे रहता है। और हमरे विश्वासी मन बहुत बड़ा गोटे गलती करा थी कि फादर और सिस्टर मन के क्यों दोष दवा थी। ये गोटे हमारे देखे में बहुत अच्छा नहीं दिसेला। जितनो रउरे मन प्रार्थना में जीवन बिता थी, चाहे प्रार्थना करा थी, करिश्मे लीडर भी है कि वही भी करा थी, मैं कर में रउरे मन के गलत नहीं समझौन, लेकिन जे गलत धारणा मन के आदि मन के देवा थी, आदि मन की कहानी कहाँ फॉलो करके हमार विश्वासी आदि मन के गिरा देखो जाता है। चाह पिया केस खोजा और पानी में बोध के पिया केस के, तो इकर में का गोटे भरम है। हमरे मन के बच्चन में जे रखे का है यीशु क्रिस्त मार्कुस के सुसमाचार 1:15 में कही है, समय पूरा हो चुका है, ईश्वर का राज निकट आ गया है, पश्चाताप करो और सुसमाचार में विश्वास करो। यीशु क्रिस्त कहा था समय पूरा हो जाए, दुनिया में ईश्वर के राज पास से आए लगने, पछतावा करा और सुसमाचार में विश्वास करा। वो केस और चाह में विश्वास करे के नहीं कही है हमरे मन के। तो ये सब गोटे भरम है के। तो मैं रउरे मन के यह भरम के दूर करे के लेकिन 5 ठो आशीष के रउरे मन के सामने रखे को जातो। परमेश्वर रउरे मन के 5 ठो जबरदस्त आशीष के देवात है। रउरे मन उत्पत्ति ग्रंथ के पढ़ा अध्याय 7 के नुआस के परमेश्वर 365 दिन लॉकडाउन करलक सुरक्षित रखे के, लेकिन उके के नहीं पूरा जीव जंतु क्यों रख रहे हमरे पढ़ा फल जनाब। कारण के जखन दुनिया में पाप बढ़ते के लाग तो ईश्वर के क्रोध पूरा सृष्टि ऊपर पड़लक और वो 40 दिन और रात पानी के जल प्रलय के भेज के ध्वंस कर दिलाई और नुआस के सुरक्षित से रख रहे लॉकडाउन करके। इकर में हमरे आशीष अनुभव करब कि जब एखन घरे आई तो ईश्वर ही हमरे के लॉकडाउन कर रहे हमरे के बचाए के लगिन, वो प्यारा है क्या ईश्वर। 2 नंबर आशीष के हमरे मन पढ़ब निर्गमन ग्रंथ के अध्याय 3 के परमेश्वर वहाँ विशेष करके। फारो के हाथ में हमार आदमी मन के सौंपलक, कारण कि मन के पछतावा और चेत में आवे के लगिन। जब तक मन पछतावा नहीं करले और चेत में नहीं अलाए, तब तक वो वहाँ से नहीं निकलालक। जेखन मन के कांदे का आवाज़ सुनलक, सेखन ईश्वर माया और दया से भरलाए और मूसा नबी के दर्शन दे के भेजलाए फारो उठी और वो लॉकडाउन जे हो रहा है मन के उद्धार करके प्रतिज्ञा देश लगलाए, जहाँ कनान देश कहिला। ई के हमरे मन दुई नंबर आशीष तौर से रौरे मन अनुभव करे परब ईश्वर के महान आशीष के दुलारे आयोबा भाई बहन मन। तीसरा आशीष के रौरे मन अनुभव करू, यीशु ख्रिस्त पुनरुत्थान के बाद में अपन चेला मन के कहलक, जब तक ऊपरे के शक्ति नी आवी तोहार ठिन, तोहरे जेरूसलेम से कहो ना जबा। हालेलुया, हालेलुया। तो यीशु ख्रिस्त प्रेरित मन के चिट्ठी के रौरे मन पढ़ा 1 अध्याय और 2 के पढ़ाओ, वहाँ बढ़िया से बतायल। पुनरुत्थान के बाद में यीशु चेला मन के कहा थे, चल जे कि ऊपरे के शक्ति जब तक नहीं आवी, तोहरे जेरूसलेम से कहो ना जबा। जेखन ऊपरे के शक्ति आई के रूप में अलग, उमन परिपूर्ण हो गए पवित्र आत्मा से। जेखन परिपूर्ण हो गए, सेहे खन उमन जेरूसलेम से निकल के ईश्वर के राज के प्रचार लगी निकल लाई। लॉकडाउन जे हो रहे, उमन के यीशु क्रिस्त लॉकडाउन करलक पूरे जेरूसलेम में, मंदिर हो, गिरजा हो, चाहे घरे हो, लेकिन कई रहे तोहरे लॉकडाउन अकर में रहा, ऊपरे के शक्ति नहीं आवत तक। हालेलुया, हालेलुया। तो आज हमरे मन इके 3 नंबर आशीष के तौर से रौरे मन पढ़ा पी। और चौथा आशीष के यीशु क्रिस्त हमरे मन के रौरे मन सहित रखबू दिन, जे खरवास कहलू दिन, गिरजा में से भाग तो ले रहा, तो वो दिन हमरे मन के विशेष करके विनती, उपास और दान देवे के बारे बताइल। और वचन मत्ती के सुसमाचार अध्याय 6 से ले जाल जाए। तो रौरे मन वो मत्ती के सुसमाचार अध्याय 6 में और 6 पात के पढ़ाब, 6 के 6 के पढ़ाब। वहाँ क्या है, यीशु क्रिस्त जे खान तो विनती करिस, तो अपन कोठरी में जाए के दूरा ढपाए ले और विनती कर, जे अनदेखा ईश्वर है कहे, जे तो अनदेखा में विनती कराथिस, वो अनदेखा जे तो विनती कराथिस, वो अनदेखा ईश्वर भी तोर अनदेखा के देखेन। हमरे दूरा जब ढका ढपाई दवाती, लॉकडाउन कर दवाती, हमरे की कोई नहीं देखा था, लेकिन ईश्वर हमार जे अनदेखा क्यों देखेल, हमरे के इनाम देवी, बहुत बड़ इनाम देवी। से का लगिन मैं रौरे मन के है कहे खोजात हूँ, रौरे मन बचन के नहीं परखी के कारण से सब के रौरे मन भरम उत्पन्न जे कर दवा थी, ये अच्छा नहीं दिशा थे। रौरे मन बचन के पढ़ू और बचन के आधार में जे लगिन तो मेहनत करूँ। और एखन डगमगा जब यह समय और 2-4 साल के बादे और का चीज अभी हमरे के सामना करे मुश्किल पड़ी। तो सेका लगिन आज हमरे मन के इस सब के बच्चन के पढ़े के और बच्चन के परखे का है, का कहते बच्चन मोर जीवन लगिन, मोर परिवार लगिन, मोर डायसिस लगिन, मोर परिस लगिन, का कहल बच्चन, ई के हमरे मन के अनुमान करे का है। पांचवा आशीष के रौरे मन पढ़ाब, योना नबी के ग्रंथ के पढ़ाब रौरे मन 2 और 3 के। वहाँ योना नबी के परमेश्वर जे निनिवे भेजलाए, वो बहाना करके दूसरा बटे चल गया, तो ईश्वर उकर में क्रोध होलाए, कटिक नाराज होलाए और उके मछली के पेट में 3 दिन और 3 रात उके लॉकडाउन करके रख दिलाई। जब तक वो पछतावा नहीं करलक, नहीं करलक, तब तक उके ईश्वर दया माया नहीं करलाई। जेखन पछतावा करे कांदेल, तो देखेन ईश्वर जे वो पानी भीतरे रही के, मछली के पेट में रही के, पोटा में वो लॉकडाउन होई है, उखो ईश्वर जे देखला, अनदेखा जे के कहत रहो एखने मोए कि वो हमरे नहीं देखले कहलक, ईश्वर देखे वो अंतर्जामी है कहे, वो दिन और रात हमरे मन के देखा था। तो सेका लेकिन रौरे मान विश्वास करके बच्चन मन के पढ़ो, जे कि निनिवे शहर भेजाल जा रहे योना नबी के, जहाँ आदमन पाप के दशा में डूब जाए रहे, वो के भेजाल जाए रहे और परमेश्वर के कही रहे, निनिवे पहुँचे के रागे हैं, ते कहबे कि उमन 40 दिन के बाद यदि पछतावा नहीं करबाए, तो निनिवे धान सह के ऊपरे आहे कही के उमन के उपदेश देवे कही रहे। और योना नबी के लॉकडाउन से घुरालाई, बाहर लाई मछली के पेट से और निनिवे भेज दिलाई। तो हे रकम एखन हमरे मन पाप के दशा में आई, हमरे मन के जाने का है, हमरे मन छोटे से छोटे पाप करके बड़ा पाप में गिर जाते और ये पाप हमरे मन के विशेष करके हमरे मन के बहुत चोट दवाते। शायद ईश्वर आज हमार दुनिया के, पूरी वर्ल्ड के पाप के खातिर है कोरोना वायरस के भेज रहा बाई, तो हमरे मन के चेत आवे में हमरे के पछतावा करे के लगी मौका देवात है और हमरे के अपन बटे घुरे के लगी मौका देवात है। तो चला मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, हमरे में जब ख्रिस्तान की घरना बिनती के जोर करू, पारिवारिक बिनती के जोर करा। और संत पौलुस जे कहेल, ईश्वर माने ईश्वर के हाथ हथियार के पिंधा, ईश्वर के विश्वास के हथियार के पिंधा। विश्वास के तलवेर धरा, विश्वास के कसना के लगावा और शैतान के सामना करा कहेल। तो चलो आज हमरे मन अपने आप वचन के देखा, अपने आप सुधेर जाप, अपने आप के हमरे मन विश्वास जे करिल। हमरे दृढ़करण संस्कार में जब बिशप सब मन दे हैं दृढ़करण संस्कार, तो हमार विश्वास में दृढ़ रहे चाहिए हमरे मन के। क्यों डगमगाई जाते और डगमगाई कहाँ जाप? एक दिन तो जीना है मरना है, सामना करे कहे हमरे मन के, डराए न के, भयभीत हो न के। तो सेका लगिन रौरे मन के मैं यह वचन के आधार में समझ बताए दवात हूँ। रौरे मन वचन के पढ़ू कम से कम और वचन के आधार में जेक लगिन मेहनत करो। और एखन कुछ समय में रौरे मन और कुछो दिन चाहे कुछो बरस के साल और कुछो अभी होल कारण सामना करब रौरे मन। तो सेका लगिन रौरे मन अपने आप के जागृत हो जाओ, कारण कि रौरे के तो यीशु ख्रिस्त कही है माती के सुसमाचार 5:14 में, तुम संसार की ज्योति हो। तोहरे दुनिया की निजोत है का बरा दिया लेके बरा और वो दिया के बरुआवा कही के यीशु ख्रिस्त आज हमारे के मौका देवा था। तो चलो आज हमरे मन हमार दिया के बरब और दिया के बरते हुए हमरे मन जागृत हो जाओ। परमेश्वर जो प्यारा है कहे दुलारा है कहे बहुत सुंदर दुलारू अबा है कहे, वो हमरे मन के बहुत अनठेकन प्यार करें। उकर प्यार के रौरे मन ना ठुकराओ मोर कहना। और बच्चन के पढ़ू और चलो ये कोरोना महामारी वायरस जा है विनती करूँ कोनो चीज़ के और हमारे के दरकार न के, विनती ही हमार हथियार है के और विनती ही हमार तलवेर है के, एक छोड़ा और कुछ ना के। व्यक्तिगत विनती करे के लगिन रौरे मन तैयार हो जाओ, परिवार में पारिवारिक विनती प्रार्थना करे के लगिन तैयार हो जाओ और कोरोना महामारी के सामना करूँ और परमेश्वर रौरे मन के जरूर बचाबाए। और रौरे मन जे सोचा थी सरकार हमरे के लॉकडाउन कर दिलक, ई कर दिलक, वो कर दिलक, बदनाम खिजरा है, कोनो दरकार न के। परमेश्वर रौरे मन के लॉकडाउन कर रहे सुरक्षित रखे के लगे निके रौरे मन सोच विचार करके जीवन बिताओ। और परमेश्वर के बहुत बहुत धन्यवाद दो, जबरदस्त धन्यवाद मोह कहना। और मैं विशेष करके रौरे मन के वीडियो के बनाए के लगे मुझे सुनसान जगह में आवे पड़लक। मैं रौरे मन के हाथ जोड़ के पुरोहित भाई और दादा मन, सिस्टर दीदी और बहन मन, रौरे मन ठीक मैं ये वीडियो के व्हाट्सअप कर देवा। तो रौरे मन जितना जल्दी होए पड़ेल रौरे मन ये वीडियो के अपन रिश्तेदार पड़ोसी जैत गुतिया मन ठिन पहुँचौ कि हमार रिश्तेदार मन पड़ोसी मन एखन विश्वास में डगमगाए जाता है भरम के चलते। रौरे मन के मैं रिक्वेस्ट कराता हूँ, दुआ करूँ रौर से, रौरे मन से मैं व्हाट्सअप कर देवा। रौरे मन ठिन रौरे मन जितना जल्दी होए पड़ेल वीडियो के रौरे मन के जैत गुतिया रिश्तेदार पड़ोसी जे मन आए गाँव घर लेल प्रचार मन भी विश्वासी मन उ मन से रौरे शेयर कर दो ताकि मन बच्चन के देखमाए और बच्चन के आधार में जे लगी मेहनत करवाए। तो इतने कही के मैं रौरे मन के रिक्वेस्ट कराता हूँ, रौरे मन ये वीडियो के जितना जल्दी होए पड़ेल शेयर करे के लगिन ना भूलाओ। और यदि मोर कहे में भूल गलती हो जाए तो मैं रौरे मन के दास संग जोड़ के माफ़ी मांगा तो माफ़ कराओ। धन्यवाद।